देखा ना अपन दूल्हा के बड़ा जीव भर के देख बड़ी हमार सखी बड़ा रात भर हमरा के बड़ाई के लसन तोर दूल्हा का तना निमन बावन करोड़ों में एक बावन हम सिंदूरदान के बेरी मुहवे ना तो कनी लाजी कि बतावा वो तना सुगर होई हन हम कैसन बानी छोड़ दिया नोड़ दिया कि काई कि डरे हम ना तो कनी रही हन ना तब भोले अपन मुँह लुकोले रह हम उनकर मुँह ही बड़ा खूब देखूँ कैसन हमार माई बाबू खोजले बन सही आदमी कहलन कि माई बाबू के पसंद ना ठुकरावे के चाहिए आखिर 10 लही के बान तब न सखी से लही कहत रही सन कि सुगर बावन अइतिन दीदी न तो पूछत कि हाँ जी कैसन बानी वहाँ के चाहे अबे न करियन हो एगो ड्राइवर के यहाँ कैसन कह के लेके गो रह गड़ियो ओकर वही तरह खड़ा रहे कि निमनो रोड पर खड़ मारत आइल हो गड़ियो ओकर चलावे के तो वही ढंग के चलाव तो ही रहे तो के बुझेबे ना कल गाड़ी मिलल कि उहे एगो लास्ट में बचल रहूँ रहे है कोरोना में वही माई गरमी एगो पेटियो मिठाइया लेके भाग गई हवे आ कह आए ओसन गाड़ी पर निमन गाड़ी ले जेते बुझे तरह पूरा मिठाइया लेके चल जैतु तो कहा कोई मैं तो गरमी ऊपर से क्या किया होता कोई आवता कहा तनी रो लिहना तो कहें जाना कि देखो कनिया कैसन कठा जीव बिया रो तो नहीं खे बाकी रोए के मन नहीं करत का करे यही तर झूठे कह लेता नहीं अमाई चरूरिया तो काबू अना लाओ काबू अमाई कोई से करे जावा हम मनाई ओ माई अमाई पटाती धरतिया हम समयती माई दीदिया के नियो से आईबू बचिया के खोजवा करबू दीदिया भौजी के जा कहाँ रह बोला सन कोनो आवतो न कसन चुप करावे गो बियाह क के ले बान त उनकर पते नहीं थे दीदिया के नियो ले आईबू बचिया के खोजवा करबू ए दीदिया कोनो आवतो नहीं कसन के कहाँ रह बोला सन ओकर भौजाइयो बिया तो बुझाते नहीं कि मुंह काहे फुलैले बिया जब से आइल बन तबे से दीदिया रोवत कपड़ा हमर दुखाता हो दीदिया के नियो से काय म्हणू कोई काय रोत हैं बोला अरे एजे तो सबको बुलाई बा एजे बाबू माई नहीं खान ओजे के तार बाबू माई बड़ा ने का है चुप हो जा अरे घर में मुंह में तो ढेर मोटापा मोटो आदमी के ढेर दिक्कत है बाबू मत चला बाबू मैं हमारे जी जैन हम कहत कि हम हाला कर देब सही में हाला कर देब काहे माने हाला करबो काहे ना हाला करब हम काहे तने ओ नहीं रही माने करिए बनिए से का करिए बनी स्त्रो होनी के पहले माने हई के माने हाथना आदमी गोइनी लिया के तारा दुआर पर माने चल भाई बाराती हमरा बियाह शादी भूल रौरा से हमार बियाह हां तब के करले रौरा से तब के करे से भइल बा रोजान के हमको हम लगाई अपने नहीं फोन काहे खातिर नहीं है माने हमर सखी से लई का तना कहत के संग करोड़ों में तोर दूल्हा बना ना रहुआ हम हमर दूल्हा तो जाए तो करोड़ों में करिया मला कहिए जाए कि नहीं जी के वाले काहे माने जाई माने बाबू मैं बियाह कइल बा तारा के माने जाए खा छोड़े खातिर हम कहबे कि जाइबा के जी वाला मचाई सो काहे खातिर मचेबू सोन मान लो कि बानी तो तोहरे काम करम हम दोसर कोई के काम करम अच्छा हमरा नहीं खेतारा जो काम करे तू जाए जी के वाले हम कह देना कि जाना त हम जेबा हम काहे माने खिसिया तू बतैबू काहे करन का माने
बताओ। अरे हमर को रोहनी से हमर बियाह भइल बा। बाबू तार आई रहल हमारे द्वार पर का हमार बाबू गुलल तार द्वार पर देखे कि तारे बाबू आई रहल हम त ना कहनी कि तू तार बाबू चाहत रहो वही करे से जब सिंदूरदान उतर तबे हमर मुंह उतर के देख लेबे कि हमर कि एकदम हमर माथा में गोबर घुराई रहल हो। का है ओते गरी बाबू के ना बुझाता रहे कि मने लइके बा कैसन बा बाबू का देखी हमरो संगे ना रहो रहो जोन भी माने बियाह शादी वाला ठीक हो बाकी हमरो संगे ना ठीक रहो। बा त माने ना रहबू त ठीक बा त बाबू के ओती गरी ना लौकत रहे कि करिया बा के लइके हमर बाबू के लौकला चाहे ना लौकल हम कुछ नहीं बाकी हम ना रहो संगे। का है माने हातन आदमी माने बेइज्जती करबू हमारे का कमी बा हमारा घर में का कमी बा बाहर की तो बेइज्जती होता माने है। का कमी बा हमारा घर में हम कह दिन हम तारे संगे ना रहब त ना रहब। माने का है माने का कमी बा घर में का कमी बा बताओ माने बैठ के ऐसे बजे से लागत है कि चार बच्चे के महतारी होकल तू ही बड़ा होता रे डिलीवरी में बैठता रहा। तो तना त हमार बाबू खोराकी देता तब न तना खाता नी गेट मत मुंह ले बड़ा नहीं आइल बन बियाह करे हमारे से माने ठीक बा करे मत करिया ठेको खोज के कोनो बियाह करे बा हम ना रहता रह संगे। माने ठीक बा करियंठ भाई त का माने जोन करियंठ में नहीं खे कुछ का कुछ नहीं के का है तुम गुरकम बजो करियंठो में हम जात नहीं अपना गांव में हमें बेच के रहबे ना कर का है माने बदल छोड़ हम को टाइम के छुआ मत ना ना हम को ना ऐसा छुआ मत मत। अरे जाए तो जोन होई तो बाबू बताओ हम को दिन हटन दा मार ऐसा ऐसा मत करो बतिया मानो कहीं चा मुंह ले ले बन ले ले बुझाता कि उठू मत। अरे सुन बतिया मत हटा आ जाता हम को छोड़ मत चल ना ना ऐसा मत करो ऐसा मत करो जापानी मत करिया खोज के कोनो कर ली के। आई हो दादा बाबू खोजले रहन मर्दे कि चल भाई हमारा जुगत बिया लड़की जा चल बोलिए भाई